जय धरम, जय सरना। एंग्है नामे हिके सुकरा उराँव, पत्ता नौदी, सिलागाईं पंचायत, थाना चान्हो, जिला राँची, झारखंड। एन अक्कुन आर्मी नू सर्विस नन्दन और एंग्है पोस्टिंग रई अक्कुन जबलपुर नू रअदन। और एन इन्ना कुँड़ुख़ भाईयोरिन इदिन बओन कि इन्ना जे कुँड़ुख़ समाज नू कुन्दुरकत, कुँड़ुख़ समाज नू रओत और इन्ना धरम करम नन्ना बहुत जरूरी रई। सरना धरम नू रओत और सरना धरम गही गुनन पाड़ोत। इन्ना जे ददस चितरंजन उराँवस बआलदस कि धरम इतना अच्छा अच्छा आस तेंगालदस कि नाम ओन्टे मनोत, धरम ननोत, अरखी झरा मानोत, उर्मी कत्थन आस तिंगियस और नमा गे बुझुरना रई। इतना दव दव कत्थन तेंगालदस आस। और आस गे सरना आयो इवंदा शक्ति चिच्चा, इवंदा बुद्धि चिच्चा, और आस इन्ना पद्दा पद्दा नू तैकी रई कि कला नीन आलारिन समझा। आस मा केरस, आस धर्मेस आसिन तुरकादस। इन्ना इतना अच्छा अच्छा तेंगालदस, आस गे इवंदा अच्छा शक्ति ख़क्खरा। कितना दव लग्गी आस गही कत्थन मेनर गे। एन तो इन्ना उर्मी बीरी मेन्दन, उइरी, पुतबरी, आस गही यूट्यूब पोल्लदन एरदन, नया नया एंग्है यूट्यूब एरना ख़क्खरी, मेनर की इवंदा बढ़िया लग्गी, इतना सुंदर लग्गी, दिन भर अदिन मेन्दन। एकसन टाइम ख़क्खरा असन यूट्यूब पोल्लर की एरदन। इसलिए कुँड़ुख़ भाइयोत, आस गही कत्थन मेना, आस गही रास्ता नू चलरआ और बढ़िया से सेवा नना, पूजा पाठ नना, धरम कत्थन तेंगा, अरखी झरन अम्बोना, प्रेम से रआ, एड़पा नू जितना प्रेम से रओ, उवंदा अच्छा लग्गी। सबसे तो कोहा हिको प्रेम, प्रेम मल्ला तो एन्दरा हूँ मल्ला। इसलिए प्रेम से रअना रई, आयो बाबर ती मिलरआ जुड़रआ की रअना रई, आयो बाबारिन मल केबोत, आस बआलदस हर हन्नी नू कि इन्ना प्रेम से रआ, एकजुट मना, धरम कत्था नू बरा, धरम डहरे नू बरा, सरना अड्डा नू बरा, चाला टोंका नू बरा, अपन नियमन सिखरआ, इन्ना उर्मी चीज लुप्त मनते काली अदिन सिखरना गही चिहुट ननोत। इन्ना नम्है भविष्यन कमना रई, ख़द्द ख़र्रर गही भविष्यन कमना रई, नाम ननोत, तब आर कालर की ननोर एरोर, तब आर ख़द्दर ननोर, अदिन अम्बना मल्ला। इन्ना चितरंजन दास बआलदस कि इतना बढ़िया तेंगालदस, अदिन मिलरअर की कमना चाहिए, मिलना चाहिए। और ज्यादा मा बओन, एकदम बअर की जय धरम होरमारिन, कुँड़ुख़ भाइयोरिन, बढ़िया से रआ, प्रेम से रआ, अरखी झरा बिल्कुल अम्बोना। चितरंजन उराँवस बआलदस के अरखी झरा अम्बोना, आदिम डाइन और बिसाही हिको, सही हिको, कभी मल ओन्ना चाहिए। जय धरम।